यूहन्ना 11वां अध्याय। मरियम और ओकर बहिन मार्था के गाम बैतनिय्याह के लाजर नाव के एगो आमदी बीमार हल। ई उहे मरियम हल जे प्रभु पर इत्तर उझल के उनकर गोड़ अपन बाल से पोछलई हल। एकरे भाई लाजर बीमार हल। ई से उनकर बहिनियन उनखा कहा भेजलकै। हे प्रभु देख, जेकरा से तू प्रेम रख ह वो बीमार है। ई सुन के यीशु कहल थे, ई बीमारी मौत के नए बाकी परमेश्वर के महिमा ला है कि ओकरा जरिए परमेश्वर के बेटा के महिमा हो। यीशु मार्था और ओकर बहिन और लाजर से प्रेम रखा हल थी। तैयो जब ऊ सुनल थी कि ऊ बीमार है त जे जगह पर ऊ हल थी हुआ 2 दिन और ठहर गेल थी। एकरा बाद ऊ चेलमन से कहल थी, आवा हमनी फिन यहूदिया चली आई। चेलमन उनखा कहलन, हे प्रभु अखनिये तो यहूदी तोरा पर पथराव करे चाहा हलन और का तू फिनो हुए जाहा? यीशु जवाब देल थी, का दिन के 12 घंटा नए होवा है? जे कोई दिन में चले तो ठेस नए खा है, काहे कि ई दुनिया के इंजोर देखा है। बाकी जे कोई रात में चले तो ठेस खा है, काहे कि ओकरा में इंजोर नए। ऊ ई बात कहल थी और एकरा बाद ओखनी से कहे लगल थी, हमर यार लाजर सूत गेलई है, बाकी हम ओकरा जगावे जाहियो। तब चेलमन उनखा से कहलन, हे प्रभु जे ऊ सूत गेलई है तो चंगा हो जैतै। यीशु तो ओकर मौत के बारे में कहल थी हल, बाकी वो बुझलन कि ऊ नींद से सूत जाए के बारे में कहल थी। तब यीशु ओखनी से साफ साफ कह दिल थी, लाजर मर गेलई है और हम तोरे वजह से खुश हियै कि हम हुआ नहीं हलियै जेकरा से तू विश्वास करहूं, बाकी अब हूँ हमनी ओकरा भीरी चलिए। तब थोमा जे दिदमस कहावा है अपन संगी चेलमन से कहलन, आवहूं हमनियो ओकरा जोड़े मरे चलिए। हुआ पहुँचे पर यीशु के ई मालूम होलई कि लाजर के कबर में रखला 4 दिन हो चुकलई है। बैतनिय्याह यरूशलेम के नगीच कोई 2 मील के दूरी पर हलई। ढेर मनी यहूदी मार्था और मरियम के भिरी उनकर भाई के मौत पर पोर्सिसिया करे आयल हलन। जब मार्था यीशु के आवे के समाचार सुन के उनखा से भेंट करे गेलै, बाकी मरियम घर में बैठल रहलै। मार्था यीशु से कहलथिन, हे प्रभु जे तू हिया होता तो हमर भाई कहियो नहीं मरते हल। और अखनियो हम जानही कि जे कुछ तू परमेश्वर से मांगबहू परमेश्वर तोरा देतो। तोर भाई फिन जी उठते। हम जानहियो कि आखिरी दिन में फिन से जिए के बखत ऊ जी उठते। फिन से जीनाए और जिंदगी हम ही हियो। जे कोई हमरा पर विश्वास करे है ऊ जे मरियो जाए तैयो जीते, और जे कोई जिंदा है और हमरा पर विश्वास करे है ऊ अनंत काल ले नए मरते। का तू ई बात पर विश्वास करे हूँ? हाँ हे प्रभु हम विश्वास करहियो कि परमेश्वर के बेटा मसीह जे दुनिया में अवैया हल वो तू ही ह। ई कह के ऊ चल गेलै और अपन बहिन मरियम के बोला के चुप्पे चाप कहलै, गुरु हिये हथ और तोरा बोलावा हथ। ई सुनते ही तुरंत उठ के उनखा भिरी अइलै। यीशु अखनी गांव में नहीं पहुंचल थी हल, बाकी ओही जगह में हल थी जहां मार्था उनखा से भेंट कैलै हल। तब जे यहूदी मरियम के जोरे घर में हलन और उनका शांति दे रहलन हल, ई देख के कि मरियम तुरते उठ के बाहर गेलै है, ई समझलन कि ऊ कबर पर रोवे जाहे तो ओकरा पीछू हो गेलन। जब मरियम हुआ पहुँचलै जहाँ यीशु हल थी तो उनका देखते ही उनकर गोड़ पर गिर पड़लै और कहलै, हे प्रभु जे तू हियाँ होता तो हमरा भाई नहीं मरते। जब यीशु ओकरा और ओ यहूदियन के जे ओकरा जोरे अइलन हल। रोते देखलथी तो आत्मा में ढेरे उदास और बेअगर होलथी। और कहलथी, तू ओकरा कहाँ रखला है? ओखनी उनखा से कहलन, हे प्रभु चल के देख लेहू। यीशु रोल थी। तब यहूदी कहे लगलन, देखू वो ओकरा से कत्ते प्रेम रखा है। बाकी ओखनी में से कुछ कहलन, का ई जो आंधर की आंखी खोललकै इहो नहीं कर सकलै कि ई आमदी नहीं मरे? यीशु मन में फिन ढेरे उदास होके कबर पर आयल थी। ऊ एगो खो हल और एगो पत्थल ओकरा पर धइल हल। यीशु कहल थी, पत्थल हटाबहू। हे प्रभु, ओकरा में से अब तो सड़े के महक आवे थे, काहे कि ओकरा मरला 4 दिन हो चुकले है। का हम तोरा से नहीं कहलियो हल कि जे तू विश्वास करबा तो परमेश्वर के महिमा देखबहू? तब ओखनी ऊ पत्थल के हटैलन। यीशु आंखी उठा के कहल थी, हे पिता, हम तोहर धन्यवाद करहियो कि तू हमर सुन लेला है। हम जानत हली कि तू हमेशा हमर सुना है, बाकी जे भीड़ अगल बगल खड़ा है ओकरा मारे हम ई कहली जेकरा से कि वो विश्वास करे कि तू हमरा भेजला है। ई कह के ऊ जोर से हकैल थी। हे लाजर, निकस आवा। जे मर गेलै हल ऊ कफन से हाथ गोड़ बंधायल निकस आयल और ओकर मुंह अंगोछा से लपेटल हल। यीशु ओखनी से कहल थी, and with a cloth round his face. ओकरा खोल देहूं और जाए देहूं। तब जे यहूदी मरियम के भीरी आयल हलन और उनखर ई काम देखले हलन, ओकरा में से ढेरेक उनखरा पर विश्वास कैलन। बाकी ओहनी में से कुछ फरीसियन भीरी जाके यीशु के काम के समाचार देलन। ई पर प्रधान याजकवन और फरीसियन महासभा बोलैलन और कहलन, हमनी करैत काहे? ई आमदी तो ढेर चिन्हासी देखावा है। जे हमनी ओकरा ऐसे ही छोड़ दिए तो सब ओकरा पर विश्वास ले अतै, रोमी आके हमनी के जगह और देश दुनू पर कब्जा कर लेते। तब ओहनी में से कैफा नाम के एगो आमदी जे ऊ बरिस के महायाजक हल, ओखनी से कहलन, तू कुछ नहीं जानत और नहीं समझत हूँ कि तोरा ला ई भल है कि हमनी के लोग ला एगो आमदी मरे और सौंसे देश खत्म नहीं हो। ई बात ऊ अपना दन्ने से नहीं कहलन, बाकी ऊ बरिस के महायाजक होके भविष्यवाणी कैलन कि यीशु ऊ देश ला मरतई, और न खाली ऊ देश ला बलुक इहो ला कि परमेश्वर के छितिर बितिर लइकन के एक कर दे। ई से उहे दिन से ओ उनखा मार देवे के तिकड़म करे लगलन। एही से यीशु तखनी से यहूदियन में प्रगट होके नहीं घुरल थी, बाकी हुआ से जंगल के नगीच वाला इलाका के इफ्राइम नाव के एगो शहर चल गल थी और अपन चेलमन के जोरे हुए रहे लगल थी। यहूदियन के फसह परब नगीच हल और ढेर मनी लोग फसह से पहले देहात से यरूशलेम गेलन कि अपनही आप के शुद्ध करे। इसे ओ यीशु के खोजे लगलन। और मंदिर में खड़ा होके आपस में कहे लगलन, तू का सोचे छू? का ऊ परब में नहीं अतै? प्रधान याजकवन और फरीसियन ई आज्ञा दे रखलन हल कि जे कोई ई जाने कि यीशु कहाँ है त बतावे, जैसे वो उनका पकड़ सके।